जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। तो अभी जैसे शासन प्रशासन के बारे में हम बात कर रहे हैं ना, तो शासन प्रशासन हा ऐसे ऐसे कांड करथे, ऐसे ऐसे गलती करथे, नहीं का बताऊं मैं। शासन मन के बात में आना ना आप मन बंद करो, काबर कि चाहे वो भाजपा होवे, चाहे वो कांग्रेस होवे, दोनों हमर हित वा नोहे, दोनों हमर हितैषी नोहे। ये मन बस हमर मन के यूज करथे, खासकर छत्तीसगढ़िया मन के। एक ठन किस्सा बताथंव आप मन ला, शायद आप मन चौथी तीसरी क्लास में पढ़े हो, बेंदरा अउ बिलई के किस्सा हरे हा। दू बिलई रहिस हे, एक बेंदरा रहे, है नी? तो बिलई मन हा रोटी बर लड़े कि मैं खाऊं, मैं खाऊं, मैं खाऊं करके। तहन ओतके बर बेंदरा आ जाथे। तो बेंदरा हा, मैं तुमन ला आधा आधा बांट देथंव, ऐसे करके बोलथे नी। तो एक हिस्सा वो ओती ज्यादा तोड़ देथे, एती कम कर देथे, एती ज्यादा तोड़ देथे, एती कम तोड़ देथे, बराबर करे के चक्कर में खा जाथे, खा जाथे, अउ ऐसे में रोटी तको सिरा जाथे पूरा, अउ बिलई मन ला कुछ नहीं मिले, अउ बेंदरा हा भाग जाथे खा पी के। तो यही हाल, यही हाल परदेसिया विदेशिया शासन मन के रहिथे। हमन ला बेंदरा समझ ले, एमन बिलई हरे, हमन ला बेंदरा समझ ले, बेंदरा जैसन नचवावत हे एमन। फुटबॉल समझ ले छत्तीसगढ़िया मन ला। तो एक बार भाजपा आही, एक बार कांग्रेस आही, भाजपा कांग्रेस आही, चोर चोर मसेरे भाई, तो इसने टाइप में। तो भाजपा अपन के जो मन मस्तिष्क में जो चलत ना, जो छापे हुए ना, कमल छाप अउ पंजा छाप, कमल छाप अउ पंजा छाप, तेला छोड़ाओ, छत्तीसगढ़िया चुनाओ, तभे छत्तीसगढ़ के उद्धार हो सकथे, आप मन के उद्धार हो सकथे, आप मन के लइका मन के उद्धार हो सकथे। फिर भविष्य, उज्जवल भविष्य बर कम से कम सोचाओ आप मन। हैं? हमन कहीं ना कहीं अपन पूर्वज ला गाली देथन, देथन नहीं, अपन पूर्वज मन ला गाली हमन ह। अउ सिंधी, मारवाड़ी, बनिया मन अपन पूर्वज ला काबर गाली नहीं दे? काबर कि कोई पूर्वज मन ऐसे करेच नहीं है ना। कभी हमन अपन पूर्वज मन के फोटो के पूजा करत देखे हन? बाकी सिंधी, मारवाड़ी, बिहारी मन का करथे, अपन पूर्वज मन के फोटो ला ऐसे लगा के लगे तो पूजा करथे, काबर कि ओकर मन के भगवान उही हरे। अउ हमर पूर्वज मन का करे? गौंटिया कहलाए हे हमर पूर्वज मन ह। छत्तीसगढ़ के एक एक छोटे से छोटे किसान मन जगह तको 100-100 एकड़, 200-200 एकड़ खेत हे। फिर बिहारी मन लोटा धर के अइसे, ब्राह्मण बन के अइसे, पंडिती करे चालू करिस, धीरे धीरे दान में दे दे, दाऊ दे दे, दाऊ कर करके हमला ना नंगरा बना दिस, खखला बना दिस अपन मन ह। आज का के रेट में हे? हाँ? एक ठे कहावत हे नहीं, बोतल बिनैया मन हा बिल्डिंग बना डले, बड़े आदमी बन गे। अब बोतल पियैया मन हा कंगला बन गे, ठेंगा। त इसने टाइप में, त जैसे हमन अपन पूर्वज मन ला कहीं ना कहीं देथन, काश हमरो पूर्वज मन हा खेत ला नहीं बेचे रहतिस, जमीन ला नहीं बेचे रहतिस, हमरो मन धन्ना सेठ होतेन, आज गाड़ी में घूमतेन, फोर व्हीलर में घूमतेन। त इसने हमरो लइका मन हमन ला गाली मत देवे। आने वाला लइका मन हा, अब भविष्य के जो उज्जवल भविष्य में जाने वाला लइका मन हमन ला गाली मत देवे। तेकर सेती हमू मन ला इसने करना चाहिए। नहीं, का दे के गेन हमन, का दे के जाबो? कम से कम शान से बोल तो सकबो, स्वतंत्र छत्तीसगढ़ दे के गे हैं। जिहाँ लूट खुटूस नहीं है, जिहाँ हमन के मान सम्मान के मान रखे जाथे, जिहाँ चैन के सुकून सो सकन। का चैन के सुकून सोथन हमन, बता ना, का चैन के सुकून सोथन? हैं? पुलिस वाला मन के बदौलत हमन ह बिंदास घूमन, हैं? हमन जहाँ चाहे वहाँ बेधड़क सोवन रात में, हैं? आजकल पुलिस वाला मन भी अत्याचार होवत हे। तो जे पहरादारी करथे हमन मन के, जे हमन रक्षा करथे, तेकर मन के रक्षा नहीं हो सकत। कतेक विडंबना की बात है। तो का आप मन अपन घर में सेफ हव? जब पुलिस वाला हा ला मार सकत हे, पुलिस वाला मन के अपमान कर सकत हे, बीच बाजार में हमर माँ बहिनी मन के, पुलिस वाली बहिनी मन ला गाली दे सकत हे, परदेसिया शासन मन हा, त का हमन ला छोड़ही कथव? त जागो संगवारी हो, त बेरा, बहुत बेरा हो जाही। अउ दूसरा बात, जैसे कहते नहीं, ये हमर पूर्वज मन सिखाए हे, सिंधी मन कहते नहीं, हमर पूर्वज मन सिखाए हे, बनिया मन कहते हमर पूर्वज मन सिखाए हे, बिहारी मन कहते हमर पूर्वज मन सिखाए हे। त हमर पूर्वज में का कमी हवय? हमर पूर्वज में का कमी है? अगर आप मन कहू कि पूर्वज के बात धर के जाहू, पूर्वज के रास्ता में देखो करे, तो का कमी हमर पूर्वज में है? गुरु घासीदास बाबा सत्य के राह दिखाइस हे, ओकर राह में चले सिखाओ। पढ़ाई लिखाई कमजोर हव, तो गुरु घासीदास, गुरु बालक दास दोनों हाथ में तलवार धर के खड़े हे, ओकर राह में चलो। तरस गौंटिया बंदूक पकड़ के खड़े हे, जगन्नाथ बाबा बारूद बना के खड़े हे। हैं? त अब का कमी हमर पूर्वज में? ऐसे हम मन ला चलना चाहिए। अब कहते नहीं कि मुसलमान मन के होथे, हैं? सरदार भाई मन के होथे, हमन के पूर्वज धरे तलवार, त हमू मन धरे हैं, तो ओकर मन के रोक टोक नहीं है। और हमर छत्तीसगढ़िया भाई मन कोई तलवार धर के रोड में निकल जाही, तो कानूनी अपराध है, ऐसे कथे। तो ओमन ला काबर नहीं बोले? तो हमरो मन के पूर्वज मन तो धरे धरे हे का, गुरु बालक दास, शहीद वीर नारायण सिंह, हैं? और देखो कैसे एकदम, मतलब, स्टेप बाय स्टेप कतना एकदम सुघर, है नहीं? गुरु घासीदास बाबा ज्ञान के मार्ग चल सही से, ज्ञान के मार्ग में नहीं चल सकिस हे मन ह, त गुरु बालक दास ह ऐसे वे, नहीं? इतना पर तलवार पकड़ के ऐसे, शहीद वीर नारायण सिंह तलवार पकड़ के ऐसे, ओकर बाद तलवार से कोई के काम नहीं बनिस हे, त परसराम गौटिया बाबा ह बंदूक पकड़ के ऐसे, बंदूक में तको मन नहीं चल सकिस हे, त जगन्नाथ बाबा ह बारूद बनाइस हे, ओहू में नहीं चल सकिस हे, त अब हमन ला का करना चाहिए? तोप बनाना चाहिए हमन ला, है नहीं? और हमर आने वाला लइका मन ला परमाणु बम बनाना चाहिए, है ना? सब कुछ आय हो सकता है। संगवारी हो, ये नेता मन के बात में आना छोड़ो, अपन सोच ला देखाओ। और एक बार तो देख ले कि छत्तीसगढ़िया नेता ही छत्तीसगढ़िया के हित पर सोचही करके का करथे सरकार। नहीं, भाजपा कमल ला छोड़ो, आप मन अपन दिमाग से काम ले। नहीं, हम तो सौंहत छत्तीसगढ़िया मन सौंहत तरिया ना मन हा। और बाहर ले आए परदेसी विदेशी मन तो दू ठन चार ठन मछली जैसन है। कम मछली, तरिया में मछली रथे, तरिया में मछली ह रथे, तब मछली ह राजा बन जाथे कि तरिया उसे कुछ रथे कि पानी अटा जाथे, हैं? का अटा जाथे पता? तो ये दू चार ठन मछली ना तरिया कुछ नहीं बने वाला है। हमर छत्तीसगढ़िया में सौंहत तरिया है। तरिया कस पानी छोड़े सिखाओ रे, छत्तीसगढ़िया हो, छत्तीसगढ़िया गुर्राए सिखाओ। तो ये मन ला ना, दू चार ठन मछली मन कुछ नहीं कर सके तरिया के। तो अपन सौंहत तरिया है, तो तरिया मन ला डराए के जरूरत नहीं है, लड़े के जरूरत है। और आप मन के स्वाभिमान के और छत्तीसगढ़ के हित बर, छत्तीसगढ़ के मान सम्मान पर, छत्तीसगढ़ी संस्कृति के रक्षा करे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना हवे। आप मन ला कुछ प्रॉब्लम है, कुछ तकलीफ है, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जगह आवो। छत्तीसगढ़िया क्रांति सेना है, छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया और छत्तीसगढ़ियावाद बर लड़थन हमन। और मैं ये वीडियो के माध्यम ले आप मन ला बोलना चाहत हूँ मैं, जतका भी परदेसिया विदेशिया हवे, चेत जाओ। नहीं तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जब अपन उग्र प्रदर्शन में आही ना, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना आज होवत भी है, आज होवत भी है। शासन, प्रशासन से, पुलिस से सब जन के मन उठ गए हैं। छत्तीसगढ़िया भाई मन ला कुछ प्रॉब्लम होवत है, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जगह आथे। तो ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के वो नो है, बड़ाई नो है, यह चेतना है, ये जागत है छत्तीसगढ़िया मन, ते दिखावत है कि हमर हक बर लड़ैया, हमर मन लड़ैया सिर्फ एक यही संगठन है जो हमन ला हक दिला सकत है। तो संगवारी हो, अपन बुद्धि, अपन दिमाग के इस्तेमाल करो, ये मन ला सब छोड़ो, ये मन कोई मतलब के नहीं। बाकी अपन खुद समझदार हो। जय जोहार, जय जोहार। छत्तीसगढ़। अभी जैसे ओवरऑल सब में जब आप मन ला बात कहे हवा, या आप मन से समझ गए हो कि कैसे चलत हे छत्तीसगढ़ में भाषा, है ना? या जैसे कि एक और एग्जांपल देता आप मन ला कि कहते हैं छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़िया सबले, हाँ, तो हम मन के मनसा में का रखा कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहाँ है, बताओ आप मन? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहाँ है? सिर्फ नाम है कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया? वो कथे नहीं, जब कोई आदमी ला, कोई इंसान ला हमन नवा नवा कपड़ा पहना देथन, घर ला सजा देथन, तो अच्छा कथे नहीं कि वो कतका सुंदर दिखत ना, कतका अच्छा दिखत कथे ना। फिर क्या ओकर अंदर के गंदगी ल जानथन ना मन, कि वो का पीड़ा होला, का बीमारी होला, कुछ नहीं जानन। सिर्फ ऊपर के पहनावा देख के हमन समझ जाथन कि बहुत अच्छा दिखत है, बहुत सुंदर बेचारा, अच्छा है ना, ऐसे करके, अच्छा फैमिली से, अच्छा घर से करके। तो इसने टाइप में डिट्टो ये परदेसिया विदेशिया शासन मन करथे हमर छत्तीसगढ़ में से। चकाचौंध सजा देवत हवे, फिर छत्तीसगढ़ मन, छत्तीसगढ़िया मन बर कुछ नहीं करत। रोड ला सजा देवत हे, स्पोर्ट बना देवत हे, कॉम्प्लेक्स बना देवत हे, दुनिया भर के कहीं कुछ बना देवत हे। जैसे कि मैं हर बार बोलथों, सेवा बना जरूर, बाकी ओकर मन के लाभ कौन उठाथे, ओकरे आदमी मन। त अभी हमन वो बात ला नहीं कहन, वो बात पहले कर चुके हैं। अभी बात करथन चकाचौंध की। त ऊपर ऊपर से बस सजावट कर दिस, रोड ला बना दिस, स्ट्रीट लाइट लगा दिस, बिल्डिंग बना दिस, ओला बना दिस, ये मॉल बना दिस, फलाना मॉल बना दिस, ढेकाना मॉल बना दिस करके। फिर अंदर के जो छत्तीसगढ़ के अंदर में छत्तीसगढ़िया मन सब होवथे, तेला कब सुधारही ये मन? एक बात, बेरोजगारी उसने के उसने, गरीबी उसने के उसने, हैं? ये मन ला हटाओ ना। भुखमरी अभी भी। त ऊपर के चकाचौंध ला मत देखाव, अंदर के गंदगी ला हटावा। अब कतेक, मतलब, ये में कहीं ना कहीं हमन सियान मन के भी गलती हवे। जैसे कि छोटा सा मैं आप मन ला कहावत बता दूं, कहावत नहीं, ये सच्चा कहानी है, सच्चा वो हरे, कहानी हरे, आप मन भी सुन चुके हो, और मैं बतात बस हंव, बस आप मन पहले सुन चुके हो। अब हमर मुखिया अभी जे बैठे शासन में, का करत बता ना, त मुखिया मन ही अइसने होबो, त का होही छत्तीसगढ़, का हाल होही? त उदाहरण के बात करत रहेंव अपन ला मैं, हाँ। उदाहरण के बात ये कहत रहेंव मैं, हाँ, कि द्रौपदी माँ के चीरहरण होइस हे। द्रौपदी माँ के चीरहरण काबर होइस हे? द्रौपदी के चीरहरण काबर होइस हे? काबर कि बड़े बुजुर्ग मन देखत भी अपन आँखी मूंदे बैठे रहिस हे। अतना अत्याचार, अन्याय होवत भी आँखी ला चुपचाप बंद करके बैठे रहिस हे। तेकर से द्रौपदी के चीरहरण। फिर ओला बचाए बर कोन आइस हे? वासुदेव भगवान श्री कृष्ण। तइसने छत्तीसगढ़ ला बचाए बर, छत्तीसगढ़ के हितवा मन बर, छत्तीसगढ़ के माँ बहिनी मन के इज्जत ला बचाए बर, इहाँ मन के लइका के सम्मान दे बर कोन हवे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना। त जैसे वो समय धृतराष्ट्र, गुरु द्रोणाचार्य अउ आनी बानी के जतके भी धुरंधर मन रिहिस हे, तभो ले एक नारी के इज्जत ला नहीं बचा सके। तइसने हमर छत्तीसगढ़ महतारी ह आज कलपत हे, रोवत हे। आज ओकर लइका मन ह दर दर भटकत हे, नौकरी बर गुलामी करत हे। अउ हमर सियान मन का करत हे? धृतराष्ट्र बन के आँखी में पट्टी बांध के ओला देखत हे, देखे के बावजूद भी कुछ नहीं कर सकत हे। त कहाँ ले चीरहरण नहीं होही? त इतिहास काबर बनाए जाथे? इतिहास ला दोहराए मत करके इतिहास ला दिखाए जाथे, इतिहास ला पढ़े जाथे। त फिर से हमन वही इतिहास ला दोहरात हन। हमर छत्तीसगढ़ी महतारी के चीरहरण होवत हे। ये परदेसिया विदेशिया शासन मन ह, अउ हमर सियान मन ह, हमर पुरखा मन के रद्दा ल छोड़ के आँखी बंद करके बैठे हे। फिर कोई बात नहीं, वो समय भगवान श्री कृष्ण अकेला रहिस हे अउ माता द्रौपदी के इज्जत ला बचाइस हे, मान सम्मान रखिस हे। तइसने आजो तको अउ आने वाला भविष्य में तको हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक एक सेनानी मन ह वो बुता ला करत हे अउ करबो। जैसे कि मैं हर बार बोलत हूँ, जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। तो सब सन सुनता मधा के अगर हमन ऐसे करके काम करबो ना, तो काकरो बस नहीं चले, ना कोई द्रौपदी के चीरहरण नहीं होवे, ना हमर महतारी ला कोई अपमान नहीं कर सके। तो आओ, एक साथ होके काम करबो। मोर संग, मोर साथ, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संगठन के साथ। आप मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना में नहीं जुड़ना है, कोई तकलीफ नहीं है। फिर छत्तीसगढ़ महतारी के बारे में सोचो। अब कहते नहीं कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना का हरे, कैसे हरे, कैसे काम करथे, पहले ही बता चुके हूँ, मतलब वो चीज़ मैं बार बार विस्तार नहीं करना चाहता। काबर कि कहते नहीं, जिस चीज ला अपन बार बार पेश करथन, जिस चीज ला बार बार बताथन। अउ आजकल के जैसे ये आजकल के युवा जोश के लइका मन के बारे में बोलना चाहूँगा कि डरो मत, जतेक डरबो ततेक ही मन डराही हमन ला, डरवाही। अगर वही डर रहतिस, त अभिमन्यु ह लाखों करोड़ों के बीच में जाके नहीं घुसतिस। डरो मत, वो तो बहुत दूर की बात, इतिहास की बात, मैं सामने कर बता रहा हूँ। एक फौजी ह काबर बेधड़क पाकिस्तान में या आतंकवादी के बीच में कूद जाथे? काबर कि ओकर अंदर में मातृ शक्ति रहथे, भारत माता के शक्ति रहथे, जोश रहथे। तो वही जोश ये मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मोर जो लइका मन बर, मोर छोटे छोटे भाई मन के जो युवा जोश अभी हे, तेकर मन बर मैं बोलना चाहता हूँ मैं, हाँ, कि अपन दिल में, अपन सीना में, अपन छाती में महतारी के प्रति आही रखाव, जोश रखाव। ऑटोमेटिक 10 झन का 10 लाख ले तुमन लड़ सकत हो। ज्यादा नहीं बोल सकत संगवारी हो, काबर कि आप मन, मैं जतका भी बात बोले हूँ, एकदम छोटे रूप में समझाए के कोशिश करे हूँ, और कहीं ना कहीं मोर से शायद गलती भी होए होही, के लिए मैं आप मन ला क्षमा चाहत हूँ। अपन लइका समझ के, लटकना बात समझ के माफ करो। और यही बात के साथ मैं अपन वाणी ला विराम करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिर एक ठन गाना अउ गाना चाहत हूँ। ये गाना आजकल के हमर युवा जोश, हमर छत्तीसगढ़िया मन बर गाना है। गाना के माध्यम से मैं बहुत कुछ बोलना चाहत हूँ, आप मन सुनहू ध्यान से, अच्छा लगे तब सुन लो, नहीं लगे तब सुन लो, कोई दिक्कत नहीं। डोमी अदरौली बन बिला में घुसे हो, डोमी अदरौली बन बिला में घुसे हो, वो ढोड़िया मन फनकारत हे, जागव रे बघवा हो, कोलिया मन ललकारत हे। अब तो जागव रे बघवा हो, कोलिया मन ललकारत हे। डोमी अदरौली बन बिला म घुसे हो, वो कोलिया मन ललकारत हे। जागव रे बघवा हो, कोलिया मन ललकारत हे। अब तो जागव रे बघवा हो, कोलिया मन ललकारत हे। भोंड चक्का में मत कूदो, चौका करिहार के रागी मन। जन सेवा में अब जीवन लगा दो, बाबा जोगी बैरागी मन, बाबा जोगी बैरागी मन। स्वाभिमान खातिर मर मिट जाओ, धधकत सुलगत आगी मन। कूटनीति ला अब तो समझ लो, नार लौन के प्यादी मन, नार लौन के प्यादी मन। फूट डाल के राज करैया, फूट डाल के राज करैया, वो गिधवा मन चित खावत हे। जागव रे बघवा हो, कोलिया मन ललकारत हे। अब तो जागव रे बघवा हो, कोलिया मन ललकारत हे। हुकूमत के अनुसार तुही मन इहाँ के राजा, अन्याय अत्याचार जुल्म तोर ऊपर होवत हे जादा, तोर ऊपर होवत हे जादा। समाज मा सुनता लाए बर गुरु दिए गुरुबानी, कतक दिन ले सूते रहिहौ, जागव हे संगवारी, जागव हे संगवारी। मेहनत ले तै चना उपजाए, मेहनत ले तै चना उपजाए, वो भोभला मन पखुरावत हे। जागव रे बघवा हो, कोलिया मन ललकारत हे। अब तो जागव रे बघवा हो, कोलिया मन ललकारत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। अब आप मन ले विदा लेवत हों। ये गाना के माध्यम ले शायद आप मन कुछ कुछ समझे हो कि हमन बघवा हन, वो परदेसिया रूपी गिधवा मन हमन ला ललकारत हे। तो अब जागो मोर छत्तीसगढ़ के बघवा हो, डोमी जैसन मत रहो, बिला म मत घुस रहो, बिला ले निकलो, फुंकारा हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।